अरे, इस प्रकार से जो है टिकली बांटत हुए आप मन भाई देख सकत हो। गाड़ी मिल गई दीदी आप मन टिकली। हाँ। मयारू भौजी, दया ले ले, मया ले ले। जोहार, जोहार संगवारी हो, मैं आप मन के मणि शंकर। संगवारी हो, फाइनली जो है मैं पहुंच चुके हंव राजधानी रायपुर के प्रभास टॉकीज में, देख सकत हव। और संगवारी हो, आज जो है फिल्म के ऑलमोस्ट लगभग तीसरा सप्ताह चलत हे। और भाई साहब, आप मन भाई देख सकत हो गाड़ी पार्किंग की व्यू ला, किस तरीका से भीड़ है यहाँ के। और भाई साहब, हमन गे रहेन परसों जुहर जो है सुहाग फिल्म के का चीज बर, सक्सेसफुल पार्टी बर। जी हाँ संगवारी हो, सुपर डुपर हिट तो फाइनली हो चुके हे फिल्म हा। केक काटिस हे अनुज शर्मा भैया और साथ में पूरा जितना भी टीम के रहिन हे, पूरा सब कोई आय रहिन हे। देख सकत हो, ये लोगन मन जो है फिल्म देखे बर आए हुए हैं कहाँ कहाँ से। ए भैया, का धरे हो एलगा? ये सुहाग फिल्म के निशानी, जैसे सुहागन मन के होथे ना टिकली बिंदी। अच्छा, वो ते एला काय बर धरे हो आप मन? एला मैं दीदी भौजी मन ला सब ला बांटत हव। तो आप मन बांटत हो? जी। ते कतेक झन ला बांटत हो एला? अभी तो जतेक झन आए हे सब ला दे डरे हव, अउ अंदर देवा गे हे। अच्छा। जतेक झन बैठे फिल्म देखे। हाँ। हाँ। त भैया, आप मन के परिचय बता देते हो दर्शक मन ला थोड़ा। मैं फिल्म के प्रस्तुतकर्ता हूँ, हाँ। दीपक रजक। संगवारी हो, प्रस्तुतकर्ता है। और ये जो है, बताइए, बताओ, आप मन कितना झन ला बांटा हो? पूरे जितना भी आप फिल्म देखे ला आवत हो, हाँ, सब कुछ। एकर पहली जो 12 बजे वाले शो रहिस हे, हाँ। ओमा पूरा बंटाए हे अंदर, अभी फिल्म चलत हे। हाँ। अभी 3 बजे वाला शो चालू होने वाला है। हाँ, हाँ। त जतेक झन अभी पहुंच गे हे, ओमन ला बांट डरे हन, अउ आथे, ओमन ला बांटबो। भैया, आप मन ला तो बधाई, आप मन के फिल्म तो सुपर डुपर हिट हो गे भैया, धन्यवाद। है ना? देख सकत हो संगवारी, इस प्रकार से जो है टिकली बांटत हुए ये दीदी मन के। मिल गई दीदी आप मन ला टिकली? हाँ। हैं? हाँ। अच्छा, आप मन फिल्म अभी तो देखे नहीं हो? नहीं, नहीं देखे। टिकट उकट ले डरे कि नहीं ले डरे? नहीं ले, नहीं ले। नहीं ले डरे? नहीं, नहीं। नहीं ले आओ? हाँ। कौन कौन आया पिक्चर देखे ला? ए, मोर बेटी हूँ मैं। अच्छा, कहाँ लाए हो आप मन पिक्चर देखे ला? कोटा। कोटा ले? हाँ। ये दादी दलो के देख, हैं? आप मन भी कहाँ से आए बताओ? का पिक्चर देखे ला आए ये बताओ आप मन मोला, हैं? सुहाग। सुहाग फिल्म के हीरो हीरोइन कोन हे जानथो? अनुज शर्मा। वाह, क्या बात है संगवारी हो, जानता, सब कुछ ला जानता। ये बता आप मन अनुज शर्मा के पिक्चर अउ कौन कौन से फिल्म देख चुके हैं? मोर छइहां भुइयां। हाँ। अउ मयारू भौजी, दया ले ले। ए दादी, दादी को दिल कवरेज का तो, अउ का का पिक्चर देख रहे बता दो। मयारू भौजी, दया ले ले, मया ले ले। हाँ। ये अभी अब ये जो सुहाग पिक्चर देखा है, हाँ, आया है ना? गाना वाना सुनेच कि नहीं एकर? हैं? अच्छा, बहुत बढ़िया संगवारी, देख सकत हो अनुज शर्मा जी के फिल्म देखे बर आए हो सब कोई, बहुत अच्छा लगथे। अउ बताओ कुछ गाना वाना सुने पिक्चर के? अच्छा, ता छोटी, हैं? पिक्चर के गाना वाना सुनेस कि नहीं सुने? नहीं। नहीं सुने? आप मन दीदी? सुने। सुने हो? हाँ। कौन कौन से गाना सुने बताओ? अभी मैं एक ही गाना सुने भैया, सात वचन। सात वचन। हाँ। हाँ, सात वचन तो संगवारी सुना था आप मन, कतका ज्यादा हिट हो गए, सुपर डुपर हिट। आप मन कहाँ लाए हो बता? मंदिर हसौद। मंदिर हसौद। हाँ। अच्छा, ये फिल्म वाला आप मन, मतलब का सोच के आया देखे ला बताओ? अब सब झने बोलथे भैया कि अच्छा पारिवारिक फिल्म है, सुहाग के मतलब कुछ अच्छा से ये बताए करके, तो ओकरे नाम से देखे ला। हाँ। ये बताओ, ये फिल्म जो है सुहाग फिल्म है, सब कोई अपन अपन सुहाग के साथ फिल्म आथे, आप मन काखर साथ है? मैं भी अपन सुहाग के साथ। कहाँ है आप मन के सुहाग? ओ हरे, हाँ। ग्रीन टी शर्ट वाला। ग्रीन टी शर्ट वाले संगवारी हो धर के आए। चलो ठीक है, बहुत सुंदर बात करें, गोठ बात देख सकत हो। इस तरीका से जो है सब कोई लोगन मन जो है फिल्म देखे बर आवत हवय। फिल्म अभी भी चलत हे संगवारी हो, सुपर डुपर हिट हवे। और संगवारी हो, आप मन भी देख चुके हो कि नहीं देखे हो, या आप मन हमला कमेंट करके बताओ, और आप मन ला कैसे लगिस हे बिल्कुल कमेंट करके बताओ। ठीक है संगवारी हो, मैं फिर मिलता हूँ आप मन के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।